presented by Bidesi Lal Entertainment। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। म्यूजिक बॉय डीजे मोहन। आवेला समैया हो ऐसन ए गोरी सबके छूटेला। आवेला समैया हो ऐसन ए गोरी सबके छूटेला। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। presented by Bidesi Lal Entertainment। प्यार करे वाला के आँखें से आंसू हर पल हर घर गिरे। प्यार करे वाला के आँखें से आंसू हर पल हर घर गिरे। आवेला समैया हो ऐसन ए गोरी सबके छूटेला। आवेला समैया हो ऐसन ए गोरी सबके छूटेला। presented by Bidesi Lal Entertainment। प्यार करे वाला के जिंदगी तबाह होला। अब कबो दिल ना लगाइल। प्यार करे